श्री गुरुदेव की बोल। मिल गया घन का घनश्याम। हमार सोनाबाई देवाच्या हेगी करंटारी कदे कदे पामरे मने भेट तयार वे। न देखाव मूर्ती आ देखे मळगी छ। करंटारी आपण नानक्या भजन बोलतानी समाप्त करा भाई, गामे लोक आये छ और आनंदे सांभळ्या। सांगड बांधोरा। ए सागरेम तरेन भोपळा ओरिजिनल जावच। हा। तर जावच। हा। आणि ठिसके भोपळा रे तो मर जावच। वा, वा। ए सारू मानवा, तो आयची। हा। हिसाबेती चललो। वा रे वा। कोनी काय? हा रे। नाहीतर फालतू मजा उठे, मजा छेनी। छेनी। लाटा उचलले, लाटा उचलती। ओ लाटे मा इतरेन ओरिजिनल चावछ। खिचके बन चलना बाबा। ए सारू मनवा, तो आयची आटो करन चललो। मत बाहिर गामेना जाणू लागत, जाणू लागत बोले गामेना। मत बाहिर गामेना जाणू लागत, जाणू लागत बोले गामेना। आडे, ए सामकी जागृता बहुमान छ। हमार भजन मंडळी अत्यंत ऋणी। और साथोसाथ हमारो भतीजो सुंदर सकाराम राठोड, ए सम सुद्धा जागृता बहुमान आय छ की मनवा बाईर गाम दासबोध, एक जण आय छ, एक जण जाऊ लागे छ, कतराई जाऊ। आपणो मनोहर नामदेव राठोड सभापती, ए सामके 21 रुपया बहुमान आय छ। हमार भजन मंडळ अत्यंत ऋणी। कत तारो ठिकाणो, काई वात आयो पामणो, ये विचार कर। चार जणेर हात छ, हात उठन चल जावच। लगेच भरा जावच। दन डुबत निकळत, डुबत निकळत, तू तो आपणे माने फेरी इच्छा। आपणो दुकानदार धोनुराम किशन राठोड, ए सामू ते खंडता भगवान सर, हमार भजन मंडळी अत्यंत सुरू की दादा केला तास आणू सत्यम शिवम सुंदर तास आवता। विलास महाराज भक्त पारायण आपो विलास महाराज ब्राह्मण, ए सामके 21 रुपया भगवान छ। काका दात पडले पडू पण आवाज कोकिळाच आहे। आवाज खास आहे। मोबाईल खास आहे, पण मी बंद केली ती आवडत म्हणून आहे। नाही, मोबाईल काय करणार? ते ठेवायची ना। मन गया तो जाने दे, मत जाने दे शरीर। ना किसे कमाल तो का लगेगा तीर। वाह। खरोखर संत संत हे विचार कर। हा। शोधतानी देखा कमाई झाला लाख। वाह। पण बापा, सिने कमजोरी न काढली। हा ने। ई घरबारी कशेन बंधायो, बोजालेन तोयेन। हा, हा। खिडकी वाळ पेशेन। हा ने। ए माने सोबत काय आई? आहे ने। कोणी काय? माया नांदीरो फुलाय अपार। मोठे मोठे वागे दापार। वा बाई वा। अरे अरे लगे थोडा। माया नदीरो पुरा पार। मोठे मोठे ऋषी मुनी योगी जोगी ए पार चढन चले गे। हा। कोई चले गे, नाम आज भी छ। वाह। कोई चले गे और नाम पण छेनी। छेनी। तो बाबा, आपण भी नाम निकळे छ, जरा आछो लागणो लागत किने को। हा। सिंग, किसन चव्हाण, अग्निशाम, अग्निशामक दल मुंबई। हा, अग्निशामक दल मुंबई। एर सामुती, ए साहेबे सामुती 51 रुपया बहुमान छ। सुधाकर आडे आपणो मास्तर, एर सामू सुद्धा 51 रुपया, असे 101 रुपया बहुमान आयो छ। हा, और मोटो जमाई। आणि चालू प्रोग्रामेन सुरुवात। म सणगार कररी छू गाई गाई। तुळसे वनेमा बेटो रे मा देवा तुई। दादा दादा किया मनिंदा तेई। म तो सणगार कररी छू गाई गाई। बोल, बोल, बोल। सणगार करेरी छू घाई घाई, कुणसे वनेमा बेटो रे महादेव तुई, धुंडू रातदन आक्याम नींद छेनी, महादेवेन भिलन लेगेती। जना, हा, हा। ए राम लजू मलेल पाणी। अरे रे माई रे। वा, वा। सीताबाईर बुरिया घाली नाके रे माई। बोल। हनुमानेरी साडी पेरत हुई मा। कररी छू घाई घाई। कुणसे वनेमा बेटो रे मा देवा स्वामी। धुंडू रातदन आक्यामा नींद छेनी। ए सणगारेरो माज कीदी देख बाई रे। ए तीन खंडी काजळ घाली नेलू रे माई। शिवा चकाकीरी टिकली कपाळ बाई। बोलो। कररी छू घाई घाई। वा रे जोडी। कुणसे वनेमा बेटो रे मा देवा स्वामी। रातदन आक्यामा नींद छेनी। राजकुमार वकील साहेब ए सामुती, आडे साहेब ए सामुती 11 रुपया बहुमान। सणगारेरो माज कीदी देखू बाई, तीन खंडी काजळ घाली नेलू रे माई, शिव शक्ती टिकली लगाई बाई। 33 कोटी सणगार करन महादेवेन धुंडेन जायचे, महादेवेन धुंडेन। अरे। ए राम लजू मलेर पाणी, अरे रे माई रे। ए सीताबाईर बुरिया घाली नाके रे माई। हनुमानेरी साडी पेरत हुई मा। सणगार कररी छू घाई घाई। वा, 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 वा। कुणसे वनेमा बेटो रे मा देवा तुई। धुंडू रातदन आक्यामा नींद छेनी। तीन खंडी काजळ नेलू रे माई, शिव शक्ती टिकली कपाळ। राम लक्ष्मणेर बाळी कानेमा, हा। सीताबाईर गलोली बनान भुरिया नाकेम घालमेली छ। वा, वा। हनुमानेर साडी लेन, हा, हा। महादेवेन धुंडेन जायचं, धुंडेन। जा रे। इच कोनी कांतीलाल। हा, हा। ए पांडवे टपका देख जोरेती घोर रे। ए कैरावेर घुंगरा बांधी पगेन डोर। वा, वा। वना हेला मीरा जोडा वाकलच बाई मा। सणगार कररी छू घाई घाई। कुणसे वनेमा बेटो रे मा देवा तुई। वा। हा। उल्हास आडे, उल्हास रुपला आडे, समज 11 रुपया बहुमान छ। हमार भजन मंडळी अत्यंत ऋणी और साथोसाथ सुनीता प्रतीक प्रकाश राठोड ओर साथोसाथ 51 रुपया, ओर साथोसाथ प्रदीप प्रकाश नायक हमारो नानक्या जमाई ओर सामती साथोसाथ ओर सुद्धा 51, असे 101 रुपया बहुमान आयच। ओर साथोसाथ हमारो साडू गोपाल रुपला आडे सामती 21 रुपया बहुमान छ। हमार भजन मंडळी अत्यंत ऋणी। ए पांडवे तपका देख, ए चोरेती खोरा रे। वा वा। ए करवीर घुंगरा बांधी पगेन डोरा। बोल। वोना हेला बारा जोडवा करत बाई मा। करारी छू घाई घाई। वा रे जोडी। कुण सेवाने मा बेटो रे, मा देवा तू। बोल, बोल, बोल। असे 33 कोटी देवेर श्रृंगार किदी आणि महादेवेन धुंडन लाई पार्वती। जो आपण बी धुंडेन जाणू लागच, जना शक्ती बोलर छ। हा। कोनी काई? वा। आवगेच काय भजन मंडळ चालू आहे? हा? हा। अवगुणरी दलाली दो वाट जीवडा, घालो धोके मारा। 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 देखा देखी जोग किदो फसगो राव मा। गळे आता फसगो जना वेगो परेशान। माता राखला जीवनेरो मारा जीवडा घालो धोके मारा। अवगुणरी दलाली दो वाट जीवडा घालो धोके मारा। बबन लालसिंग आडे मोटो छोरा सामती 51 रुपया बहुमान आय छ। हमार भजन मंडळी अत्यंत ऋणी। हा। केर नंबर साहब? हा, गुलाल महाराज नंबर आहे, लाडकी लगेच छ। अवगुणरी दलाली दो वाट जीवडा घालो धोके मारा। अवगुणरी दलाली दो वाट जीवडा घालो धोके मारा। जय सेवालाल, जय सेवालाल।